सुगंच मे सुपदंच मरुद्धंच मरुद्धिश्च मे क्लुप्तंच मे क्लुप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे शंच मे मयश्च मे प्रियंच मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रंच मे श्रेयश्च मे वस्त्रश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणंच मे जन्ता च मे कर्ता च मे क्षोरश्च मे धुतिश्च मे विश्वंच मे महश्च मे संशिश्च मे ज्ञात्रश्च मे सूश्च मे प्रसूश्च मे क्षीरञ्च मे लयश्च मरुतञ्च मे भृतञ्च मे यक्ष्मञ्च मे मयश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे शयनञ्च मे शूषाच मे सुधिरञ्च मे एका च मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च मे एकादश च मे त्रय च मे पञ्चदश च मे सप्त